अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स। आज जेका पाण टॉपिक पढ़ंदासीं वो है प्लास्टिड्स। Plastids, the word plastid is taken from a Greek word plastis. Plastis meaning synthesizer or builders. माना ठाहींदड़, छो तो प्लास्टिड जेके हूंदा आहिनि सिर्फ प्लांट सेल में and they synthesize or they build up the different materials such as glucose, such as starch and other materials. तंहिंजे करे असां हिनखे छा था सॾियूं, ये plastids माना synthesizer and the are builders माना ठाहींदड़ आहिनि and storage bodies बि चवंदासीं असां। Plastids which are found only in the plant cells, and these plastids they are fluid filled sac like structures. Fluid filled माना पानी सां भरियल, these are fluid filled sac like structures of different sizes and shapes. कुछ हिनमें जहिड़ा हूंदा आहिनि जेके स्फेरिकल गोल हूंदा आहिनि, के रॉड लाइक ऐं के मुख़्तलिफ़ शेप्स जा हूंदा आहिनि। फ्लूइड फिल्ड कैविटीज़ बि चवंदा आहियूं, प्लास्टिड्स खे छा चवंदा आहियूं, फ्लूइड फिल्ड कैविटीज़ माना पाणीअ सां भरियल जेके आहिनि हिकिड़ियूं सेक लाइक स्ट्रक्चर्स आहिनि। एंड प्लास्टिड्स दे हैव, हाणे पाणी जेको आहे उहो डिफरेंट कलर्स जो आहे, उहो डिफरेंट कलर्स जे करे दी प्लास्टिड्स आर क्लासिफाइड इनटू 3 ग्रुप्स। उहे टे ग्रुप जेके आहिनि उहो आहे, हिकिड़ो आहे क्लोरोप्लास्ट, क्रोमोप्लास्ट, and number 2, number 3 leucoplast. Plastids are 3 types, chloro, chromo and leuco. यह डिस्ट्रीब्यूशन जेका है वह उन पिगमेंट बेस से है जेका हू पोसेस था करन। Chloroplast, the word chloro meaning green, chloro meaning green because they have a green pigment. That green pigment is chlorophyll. Chlorophyll is a green pigment, साए रंग वाली पानी that helps in the process of the photosynthesis. And these chloroplasts are found in the plants and in photosynthetic cells. Photosynthetic cells वे cells जेके photosynthesis जो process perform कंदा उन में तकरीबन हूंदा इलाही नंबर हूंदा है, पर वो जेके photosynthetic cells आहिनि उन्हनि में तकरीबन 15 खां 20 क्लोरोप्लास्ट हूंदा आहिनि, about 15 to 20 ये जेके आहिनि से क्लोरोप्लास्ट जेके आहिनि 15 खां 20 हूंदा आहिनि, पर कंहिंमें फोटोसिंथेटिक सेल में। पर याद रहे जेतिरा प्लांट सेल्स आहिनि, all plant cells have no chloroplast and all the plant cells have no ability to perform the process of photosynthesis. ये न हूंदो आहे त उनखे जेतिरा भी सेल्स आहिनि उहे सभई जेको असां फोटोसिंथेसिस जो प्रोसेस परफॉर्म कंदा आहिनि, ईअं न आहे हूंदो। फोटोसिंथेटिक सेल जेके हूंदा आहिनि उहे लीव्स में हूंदा आहिनि, कुछ ग्रीन प्लांट पॉट्स में, पर ऑल बॉडी सेल्स ऑफ द प्लांट दे आर नॉट इन्वॉल्वड टू परफॉर्म द प्रोसेस ऑफ फोटोसिंथेसिस। पर त ये क्लोरोप्लास्ट ग्रीन पिगमेंट पोसेस था कनि ऐं फोटोसिंथेसिस जे प्रोसेस में इन्वॉल्व आहिनि। उन जो ॿियो थोरो डिटेल आहे, उन ते जेको असां पाण बाद में ईंदासीं क्लोरोप्लास्ट जे हवाले सां, उनजी स्ट्रक्चर वग़ैरह, पर थोरो तारीफ़ कराए वञूं। ॿियो आहे क्रोमोप्लास्ट। Plant cells they have chromoplast. The word chromoplast is the combination of 2 words, colors in chromo mana colors, chromo color, plastids mana उहे plastids जंहिंमें various color pigments आहिनि, जीअं कैरोटीन आहे, xanthophyll आहे and other pigments, and these pigments they give colors in the fruits and the flowers mana fruits and flower में जेको सो कलर। पर सिर्फ एतिरो न आहे त इहे जेके ॿियूं कलर पिगमेंट्स आहिनि उन्हनि जो कमु आहे जेको आहे सो वो कलर अपीयरेंस ॾियनि, बिल्कुलु बि न। दीस कलर पिगमेंट्स द xanthophyll, keratin, phyllophytin and other pigments they also help in the process of photosynthesis. photosynthesis में जेको आहे ॿिया बि कनि था जेको आहे सो मदद। एंड कहिड़नि सेल्स में चयोसीं
कड़ा लीव्स हैं छो तो लीव्स में ग्रीन खां अलावा भी ॿिया कलर्स हूंदा आहिनि त लीव्स सेल्स में हूंदा आहिनि फ्लावर्स में भी जो पास हूंदा आहिनि क्रोमोप्लास्ट फ्रूट्स वगैरह में। नंबर 3 लीकोप्लास्ट। लीकोप्लास्ट, द वर्ड लीको मीनिंग कलरलेस और वाइट। These leucoplasts they have no any color pigment and are found in the underground parts of the plant। plant के underground parts में जो है हिन जो वर्क जो है लीकोप्लास्ट जो कम सेंसस स्थान सां सिधो न आहे। लीकोप्लास्ट जो कम होंदो है to convert glucose into starch and to store it। ग्लूकोज जो क्लोरोप्लास्ट में ठहंदो है बाय द प्रोसेस फोटोसिंथेसिस, वो ठहल ग्लूकोज जो होंदो है सरप्लस ग्लूकोज दैट इज कन्वर्टेड इनटू स्टार्च। यानी हिन जो कम है लीकोप्लास्ट जो कम होंदो है टू कन्वर्ट ग्लूकोज टू स्टार्च। स्टार्च में जो है सो कन्वर्ट करे छे एंड इन जे करे वो यो ही ना है तो कन्वर्ट ग्लूकोज टू स्टार्च बट टू स्टोर इट, मन उनके स्टोर भी करे। यानी स्टोरेज बॉडीज हैं लीकोप्लास्ट, स्टोरेज बॉडीज जो वर्क करनी है। ये सिर्फ जो पास स्टार्च ही न पर प्रोटीन्स एंड लिपिड्स वगैरह भी स्टोर करने जो कम करना है लीकोप्लास्ट। क्लियर बेटा? हाने वरी थोड़ो पाण अचूं तो प्लास्टिड जो हिकड़ो किस्म है क्लोरोप्लास्ट अञा बाद में था उन जी स्ट्रक्चर वगैरह थे थोड़ो ॾिसंदा हाल हिकड़ी शइ अञा थोड़ी ॿी आहे प्रोप्लास्टिड्स। तो ये प्रोप्लास्टिड्स हैं। प्रोप्लास्टिड्स these are immature type of the plastids and are found in immature cells। ये जो प्लास्टिड जो किस्म है पर immature जो पार्ट होने में cells में and immature plant cells we know they are called meristematic cells। खबर है ना? मेरिस्टेमेटिक सेल मतलब मेरिस्टेमेटिक सेल छाके चवंदा आहियूं न्यूली फॉर्म प्लांट सेल। नई में जो प्लांट सेल ठहंदो उनखे चवंदासीं असां मेरिस्टेमेटिक सेल। ऐं मेरिस्टेमेटिक सेल में प्रोप्लास्टिड्स हूंदा आहिनि ऐं ये इमेच्योर टाइप ऑफ द प्लास्टिड्स आहिनि। दीस प्रोप्लास्टिड्स दे बिकम मैच्योर टू फॉर्म छा ठाहींदा टू फॉर्म आइदर क्लोरोप्लास्ट, क्रोमोप्लास्ट और लीकोप्लास्ट। माना हिनन में जहां प्रोप्लास्टिड्स में जहां ट्रे ठही था सकन, क्रोमो ठही थो सके, क्लोरोप्लास्ट ठही थो सके, लीको ठही थो सके, डिपेंड थो करे माहौल ते। तो प्रोप्लास्टिड जो पास कड़े माहौल में उन जी डेवलपमेंट आहे। जेकर ब्राइट लाइट ते आहे त उन में जहां क्लोरोप्लास्ट ठही सकंदो आहे। जेकर एडी ब्राइट लाइट ना है तो उन में जहां ऐं डिपेंड इहो भी इन ते भी कंदो आहे तो पार्ट ऑफ द प्लांट कड़ो। सपोज जेकर फ्लावर गुल है तो उन गुल में ही प्रोप्लास्टिड में जो है सो क्रोमो जो प्लास्ट ठहंदो ऐं जेकर लीफ सेल है तो इन प्रोप्लास्टिड में जहां क्लोरोप्लास्ट ठही थो सके या अंडरग्राउंड पार्ट है तो इन प्रोप्लास्टिड में जहां लीकोप्लास्ट ठहंदो। डिपेंड कंदो तो केड़े माहौल में है प्रोप्लास्टिड, केड़े पार्ट ऑफ द प्लांट में है। जड़े पार्ट में होंदो उन हिसाब से वो प्रोप्लास्टिड में या तो क्लोरोप्लास्ट ठहंदो या क्रोमोप्लास्ट ठहंदो या लीकोप्लास्ट। क्लियर बेटा? ठीक। यह गाल जाहिर थी तो जो मेरिस्टेमेटिक सेल आ उन मेरिस्टेमेटिक सेल में जेके प्रोप्लास्टिड्स हैं यानी क्लोरो, क्रोमो एंड लीको जेके ट्रे किस्म हैं उहे जन्म था वठन प्रोप्लास्टिड में। क्लोरो, क्रोमो एंड लीकोप्लास्ट उहे प्रोप्लास्टिड में आहिनि। छा ये जेके प्लास्टिड्स हैं क्लोरो, क्रोमो एंड लीको वो प्रोप्लास्टिड में जन्म था वठन? जी हाँ जवाब है जी हाँ, पर इहो ही न हूंदो त असां चवंदासीं त प्लास्टिड्स दे आइदर develop from proplastids or from pre-existing ones। या तो सपोज क्लोरोप्लास्ट है ना वो प्रोप्लास्टिड में जन्म वठंदो बिल्कुल सही उन में ठही आवा, पर यो जरूरी ना है यो क्लोरोप्लास्ट जो है इन प्रोप्लास्टिड में जन्म वठंदो या वरी यो उन क्लोरोप्लास्ट पंहिंजे क्लोरोप्लास्ट में जन्म वठंदो। कीअं? बाय डिवीजन प्रोसेस। जीअं माइटोकॉन्ड्रिया जो पास न ॿुधायोसीं त माइटोकॉन्ड्रिया जे डिवाइड थी करे एक में ब माइटोकॉन्ड्रिया थींदा। इहो डिवीजन प्रोसेस आहे तंहिंजे करे त प्री एग्जिस्टिंग में माना अॻु मौजूद में जो मतलब इहो हूंदो आहे अॻु मौजूद में मतलब
बाय डिवीजन प्रोसेस ईंदो। जीअं सेल मां सेल जनम वठंदो कीअं वठंदो, प्री एग्जिस्टिंग मां वठंदो कीअं, बाय डिवीजन प्रोसेस। त पोइ क्लोरोप्लास्ट या क्रोमो ये पंहिंजे ओन यानी बाय डिवीजन प्रोसेस प्री एग्जिस्टिंग मां जामींदा, बाय डिवीजन प्रोसेस या वरी प्रोप्लास्टिड मां जनम वठंदा। क्लियर बेटा? असांखे क्लोरोप्लास्ट जेको आहे वो डिटेल में मौजूद है, उन ते थोरो ॻाल्हाईंदा हलूं। पर क्लोरोप्लास्ट जेको आहे उन में पंहिंजा ओन डीएनएस हूंदा आहिनि या तव्हां ख़बर आहे न। ऐं ही सपोज हिकिड़ो जेको आहे सो छा आहे, ही सपोज हिकिड़ो क्लोरोप्लास्ट आहे, वॾो करे था ठाहिनि हिकिड़ो क्लोरोप्लास्ट। ज़रूरी न हूंदो आहे त हीअं जेको आहे रॉड शेप हुजनि। इहे जेके क्लोरोप्लास्ट आहिनि स्फेरिकल हूंदा आहिनि, पर के वरी रॉड लाइक हूंदा आहिनि। बाबड़ा ही जेको क्लोरोप्लास्ट आहे या जेतिरा भी प्लास्टिड्स आहिनि उन जे अंदरि पंहिंजा डीएनएस मौजूद हूंदा आहिनि, ओन डीएनएस आहिनि, डीएनए मॉलिक्यूल्स आहिनि। जीअं जीअं माइटोकॉन्ड्रिया में हूंदा आहिनि, पाण पढ़ियो त माइटोकॉन्ड्रिया में भी जेको आहे सो डीएनए मॉलिक्यूल्स आहिनि, त ईअं क्लोरोप्लास्ट में भी या प्लास्टिड्स में भी पंहिंजा डीएनए मॉलिक्यूल्स मौजूद हूंदा आहिनि। हिकिड़े क्लोरोप्लास्ट खे जेका ॾिसंदासीं त उन जा जेके टे पार्ट्स आहिनि। हिकिड़ो जेको आहे सो पार्ट आहे सपोज हिन जी ॿाहिरी जेका क्लोरोप्लास्ट जेका मेम्ब्रेन आहे उनखे पाण चवंदासीं लेमिला। लेमिला छा हूंदी आहे? The outer membrane of the chloroplast is called lamella. It is also lipid bilayer. हूं तव्हांखे ख़बर आहे त जेतिरियूं भी ऑर्गेनेल्स जूं मेम्ब्रेन या जेको भी मेम्ब्रेन सिस्टम आहे या सेल जूं ऑल मेम्ब्रेन्स दे हैव बेसिक सेम स्ट्रक्चरल ऑर्गेनाइजेशन। All membranes of the cell they are lipid bilayer here. The lamella बाहरी outer जेका सेल मेम्ब्रेन आहे that is lamella। इन जे अंदर जेकर ॾिसंदासीं माइक्रोस्कोप ऑफ हाई मैग्निफिकेशन में ॾिसंदासीं यानी पावरफुल माइक्रोस्कोप में ॾिसंदासीं त inside the lamella there are some flattened sac like structures which are stacked over each other। हिक ॿिए जे मथां ईअं ढेर लॻा पिया आहिनि। These are called thylakoids। thylakoids हैं, thylakoids हैं। These are flattened sac-like structures inside the chloroplast या inner to the lamella। इन मेम्ब्रेन जे अंदरे पासे ॾांहुं कुझु flattened sac-like structures आहिनि। They are stacked over each other। हिक ॿिए जे मथां ढेर लॻी पई हूंदियूं आहिनि। हिकिड़ो सपोज इहो ढेर आहे, हिकिड़ो जेको आहे सो इहो वारो बि आहे। अहिड़े तरीक़े सां हिकिड़ो जेको आहे सो क्लस्टर ऑफ थाइलेकॉइड इहो बि आहे। हेॾां बि हिकिड़ो जेको आहे सो क्लस्टर ऑफ थाइलेकॉइड्स आहे, हिते बि हिकिड़ो जेको आहे सो क्लस्टर ऑफ थाइलेकॉइड्स आहे। यादि रहे हर हिकु जेको ईच सिंगल मेंबर सपोज ये है थाइलेकॉइड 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 4 5 6 एंड जेको ग्रुप या क्लस्टर ऑफ द थाइलेकॉइड्स इज कॉल्ड ग्रानम। छा चवंदा आहियो तव्हां? GRANUM ग्रानम आहे। ये जेको ग्रुप आहे या जेको ढेर आहे या जेको क्लस्टर ऑफ द थाइलेकॉइड्स इज कॉल्ड ग्रानम। जमो में ग्राना एक खे चवंदासीं ग्रानम, जमो में ग्राना हूंदो आहे। हिकिड़ो ग्रानम आहे, ॿियो ग्रानम आहे, टियों ग्रानम आहे, माने केतिरा ई 4 5 ग्राना आहिनि। और खां बाद हिते हिकिड़ी फ्लूइड हूंदी आहे हिन जे स्पेसिस में, उन फ्लूइड खे पाण छा चवंदा आहियूं? स्ट्रोमा। STROMA स्ट्रोमा। स्ट्रोमा छा हूंदो बेटा? स्ट्रोमा इज अ फ्लूइड दैट लाइज आउटसाइड द थाइलेकॉइड्स। थाइलेकॉइड जे ॿाहिरां जेका स्पेस आहे इन में भरियल आहे, या वरी ही जेका मेम्ब्रेन आहे लेमिला उन जे अंदरे पासे ॾांहुं थाइलेकॉइड जे ॿाहिरां इहा जेका फ्लूइड आहे दैट इज स्ट्रोमा। इहा स्ट्रोमा जेका आहे फ्लूइड वो सिर्फ पानी न आहे। इहा स्ट्रोमा जेका आहे दैट इज अ कॉम्प्लेक्स मिक्सचर ऑफ द केमिकल्स। में तमाम घणा केमिकल्स हूंदा आहिनि। हिकिड़ो कॉम्प्लेक्स मिक्सचर आहे, कॉम्प्लेक्स मिक्सचर ऑफ वैरायटी ऑफ द सब्सटेंसेस, यानी स्ट्रोमा जेका हिकिड़ो कॉम्प्लेक्स मिक्सचर आहे। त इहो आहे क्लोरोप्लास्ट। ऐं क्लोरोप्लास्ट जेको आहे पंहिंजे वर्क में पंहिंजे फंक्शन में छा हूंदो आहे बेटा? पंहिंजे वर्क या फंक्शन में आहे
फोटोसिंथेसिस जे प्रोसेस में इन्वॉल्व आहे, माना प्लांट जेके पंहिंजी ग़िज़ा पाण तयारु कंदा आहिनि उन ग़िज़ा जे ठहण में इन्वॉल्व आहे। जी बेटा, उन खां बाद असां क्लोरोप्लास्ट के डिटेल में पढ़ी वरितोसीं। गॾोगॾु माइक्रो बॉडीज़ आहिनि हिकिड़े माइक्रो बॉडीज़, ॿुधो अथव कराए माइक्रो बॉडीज़। कॾहिं कॾहिं ॿार खां पुछंदा आहिनि त सर हिकिड़े सेल जे अंदरि एतिरियूं शयूं, सेल जे अंदरि सेल जेको माइक्रोस्कोपिक इन साइज आहे, वरी ॻाल्हि वॾो कमाल आहे। ही जेका सेल ही एॾी सारी स्ट्रक्चर था चवनि, सपोज प्लांट सेल आहे या ही बि प्लांट सेल आहे, सेल मुख़्तलिफ़ शेप जा थींदा आहिनि। तव्हांखे ख़बर आहे कि हिन शेप जा हूंदा आहिनि। हिन शेप खे तव्हां छा चवंदव? मूंखे त नथो अचे, तव्हां ॿुधायो। हिन शेप खे जीअं स्फेरिकल, त हिन शेप खे जेको आहे सो रेक्टेंगुलर चवंदासीं। जी हा, ऐं हीअ स्फेरिकल आहे या गोल गोल शेप आहे। ये ज्योमेट्री पढ़ी हूंदव न 6वीं 7वीं जमात में पढ़ाया हूंदव उस्ताद इंशाअल्लाह। या त बेटा ही सपोज प्लांट सेल जनरली ईअं थींदा आहिनि। के प्लांट जेके सेल्स हूंदा आहिनि न, ज़रूरी न आहे त जेको आहे इन शेप में हुजनि, पर कुझु मुस्ततील हूंदा आहिनि, के गोल हूंदा आहिनि, के ईअं चिबा फिरा वग़ैरह हूंदा आहिनि। जी सेल जे अंदरि वॾी काइनात मौजूदु आहे। सेल खे माइक्रोस्कोपिक स्ट्रक्चर आहे हिकिड़ी, उनखे जेकॾहिं असां ॾिसंदासीं ठाहिण वारे जो कमाल आहे, उन मालिक हक़ीक़ी जो वॾो कमाल आहे। हिकिड़ो सेल जेको ॾिसण में नथो अचे उन अंदरि छा छा आहे, ऐं उन खां पोइ वरी इंसान जेको आहे मालिक हक़ीक़ी उहो बि अकुल ऐं सम्झ जेको आहे सो ॾिनी त उनखे स्टडी करे सघियाऊं, सम्झी सघियाऊं। वॾी ॻाल्हि त माइक्रो बॉडीज़ ते अचूं। हिन सेल जे अंदरि जेका माइक्रोस्कोपिक स्ट्रक्चर आहे, अलाए छा छा आहे। उन खां पोइ माइक्रो बॉडीज़ में नंढियूं नंढियूं उहे बि बिलियंस नंबर आहिनि। उहे माइक्रो बॉडीज़ कहिड़ियूं सम्झिया हूंदव, छो त तव्हां सियाणा ॿार आहियो, तव्हां सम्झिया हूंदव। माइक्रो बॉडीज़ जो मतिलबु आहे हिकिड़ा आहिनि पर ऑर्गेनिज़म्स एंड ॿिया गैलेक्सिज़म्स। हाँ शाबाश, तव्हां बिल्कुलु सही जवाबु ॾिनो आहे। ॿुधो त मूं कोन, पर ऑक्सीसोम्स ऐं ॿिया आहिनि गैलेक्सी सोम्स। ठीकु आहे बेटा, बिल्कुलु सही। मूंसां गॾु ॻाल्हाईंदा हलो, न ॻाल्हाईंदा हलो, गर्मी ॾाढी आहे ॾिसो था, पर गॾु ॻाल्हाईंदा हलो, एक्टिव थी वेंदा कयो। ऐं जॾहिं ईअं न मोबाइल हीअं करे वेठा जेको आहे सो ॾिसो ऐं जेको आहे वग़ैरह न बाबा, चलो छा थी, दिमाग़ मां कमु वठंदा हलो, इमेजिन कंदा हलो, ॻाल्हियुनि खे सम्झंदा हलो। त परागज़ोम जेको आहे इहा बि माइक्रो बॉडीज़, इहे मिलियंस नंबर आहिनि हिकिड़े सेल जे अंदरि। ईअं ग्लाइसोसोम्स बि मिलियन नंबर आहिनि। थोरो सम्झंदा हलो हिनखे। बाबड़ा परागज़ोम द माइक्रो बॉडीज़, मेम्ब्रेन बाउंडेड ऑर्गेनेल्स सम्झबो आहे हिनखे, सिंगल मेम्ब्रेन बाउंडेड ऑर्गेनेल। ये परागज़ोम्स दे आर फाउंड बोथ इन एनिमल सेल एंड इन प्लांट सेल, ॿिन्ही में। पर परागज़ोम जेको आहे वो हिकिड़ो त छा कंदो आहे, ऑक्सीजन एटम खे वाटर जे तरफ़, हे सपोज H2O लॻो पियो आहे न, हाणे हिकिड़ो ऑक्सीजन एटम हेॾे खणी वियो, हे ऑक्सीजन एटम थींदा ॿ, अहिड़े तरीक़े सां जेको H2O2 थींदा, ऐं H2O2 ठहण में इन्वॉल्व आहे। हाणे H2O2 तव्हांखे ख़बर छा आहे, हाइड्रोजन परऑक्साइड इंतहाई जेको आहे न उहो ज़हरीलो हाईली टॉक्सिक कंपाउंड आहे हाइड्रोजन परऑक्साइड। एंड पर छा थींदो, ॿियो हिकिड़ो एंजाइम आहे जंहिंखे असां चवंदासीं केटालेस। उहो केटालेस हिनखे जेको आहे सो ब्रेक करे थींदो, ट्रोडेशन ईंदो हाइड्रोजन में ऐं ऑक्सीजन में। जी हा, परागज़ोम खे इहो बि चयो वेंदो आहे त परागज़ोम थींदा त माइक्रो बॉडीज़, दे हेल्प इन the breakdown of alcohol breakdown में involve, alcohol breakdown उनजी अल्कोहल। ऐं माण्हू जेकॾहिं अल्कोहल जेको ड्रिंक कंदा आहिनि, अलाह साईं पनाह ॾे, माण्हू कनि था, ऐं अल्कोहल जेको ड्रिंक थो थिए उहो टॉक्सिक आहे, हाईली लिवर जे लाइ, किडनी जे लाइ तमामु नुक़सानकारक। तव्हांखे ख़बर आहे, उहे जेके अल्कोहल माण्हू जेको आहे सो यूज़ कंदा आहिनि, ऐं अल्कोहल इस्तेमालु कंदड़ जेके माण्हू आहिनि उहे
रिस्क ते हूंदा आहिनि। हिन वक़्तु जेका करंट कोरोना पोज़ीशन आहे उन में बि रिस्क ते आहिनि, छो त अल्कोहल यूज़ कंदड़ माण्हुनि जो जेको आहे सो लिवर एंड किडनीज़ इहे जेके आहिनि से अवल ई जेको आहे सो रिस्क ते हूंदा आहिनि, उहे अवल ई जेको आहे सो डैमेज ते आहिनि। माना इहे ऑर्गन जेके हूंदा आहिनि उहे अल्कोहल जे ज़रिए असर अवल ई आहिनि, ऐं जेकर कोरोना जेको आहे सो थींदो आहे त उन्हनि माण्हुनि खे वधीक तकलीफ़ थींदी आहे। तंहिंजे करे अल्कोहल जेको आहे सो इस्तेमालु न कबो, पर खंघि जे सीरप में चवनि था त हूंदो आहे, मूंखे ख़बर न आहे। त अल्कोहल जेको हूंदो आहे उनखे टोड़ींदो, जेतिरो ऐं केतिरो टोड़ींदो, उनखे मुकमिल टोड़ींदो या मुकमिल टोड़ींदो, मुकमिल ब्रेक कंदो। पर कहिड़ो असां वटि जेको आहे त फॉर एग्जाम्पल दे ब्रेक डाउन हाफ ऑफ द फुली हाफ ऑफ द, छा मतिलबु आहे फुली वरी हाफ, हिन जो छा मतिलबु आहे, मतिलबु त जेतिरो ड्रिंक थो कजे उन जो 50% उनखे जेको आहे फॉर एग्जाम्पल जेको आहे उहो ब्रेक कंदा, जेतिरो ड्रिंक थींदो आहे उनखे फुली कंदो, पर उन अमाउंट हाफ अमाउंट माना उन जो 50%, जंहिं 50% खे जेको आहे सो ब्रेक कंदो त उनखे मुकमिल ब्रेक कंदो। क्लियर, इहा ॻाल्हि सम्झ थी। नंबर 2 ते चऊं ही बि माइक्रो बॉडीज़ आहिनि, ग्लाइसोम्स, दीज आर आल्सो द माइक्रो बॉडीज़। दीज माइक्रो बॉडीज़ दे आर फाउंड इन द ही जीअं एनिमल प्लांट्स बोथ में, ही सिर्फ प्लांट्स में ऐं इन जो वर्क छा हूंदो आहे, ही अहिड़ा एंजाइम पैदा कनि जेके कन्वर्ट कंदा छाखे फैटी एसिड्स, माना फॉर एग्जाम्पल दे कन्वर्ट फैटी एसिड्स टू छा में, टू शुगर, सिंपल शुगर। पर समझ अचेगा इहो जेको आहे सो आहे त ये माइक्रो बॉडीज़ जेके आहिनि से माइक्रो बॉडीज़ उहे जेके आहिनि ॿई फॉर एग्जाम्पल्स एंड ग्लाइसोम्स, उन जो हर हिकु जो छा वर्क फंक्शन आहे कोई ॻाल्हि तव्हांखे यकीनन सम्झ में आयूं आहिनि। इंशाअल्लाह वरी ॿी टॉपिक में मिलंदासीं। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह।